सिर कड़म दान, नौकर घोड़ा पीड़े आवे मेरी जान, नौकर घोड़ा पीड़े आवे मेरी जान। आपे ते चले परदेस, सीख मत देई जायो वे मेरी जान। सस्स ते चतर चनार, सौह्रा पढ़दा पोथियां वे मेरी जान। आपूं ते चले परदेस, सिक्ख मत देई जायो मेरी जान। सस्स मेरी चतुर चनार ते सौह्रै पढ़े पोथियां। दोस्तो, खास करियै सिक्खेआ कन्नै भरोचे दा इक गीत। जिसलै कंत बाह्र जंदा ऐ ते नार उसी आखदी ऐ ते बाह्र ते चलेओ, पर कोई सिक्ख मत देई आओ। अज्जकल आह्लियां आपूं सिक्ख मत देइयै बाह्र भेजदियां न, ओह् परानियां गै सिक्ख मत मंगदियां हियां। इक परानी बजुर्ग माता बैठी दी ऐ, ओह्दे कन्नै गल्ल कत्थ करियै उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दी कोशश करने आं। माता जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? दर्शन देवी। माता जी, सच्ची गल्ल ऐ, पराने बेल्लै जिसलै कंत कुतै बाह्र जंदा हा, तो सिक्ख मत मंगदियां हा भी घर कि'यां चलाना, पर अज्जकल आह्ला कंत बाह्र निकलदा होऐ ते केह् सिक्ख मत दिंदियां न लाड़ियां? लाड़ियां इ'यै मत दिंदियां भई घर फोन निं करेओ मामें मूमें गी, ते आप सानू गै करेओ, एह् मत दिंदियां। मामें कन्नै कोई गल्ल निं करेओ, जेह्ड़ी गल्ल ऐ साढ़े कन्नै। साढ़े कन्नै करेओ। ते वैसे पुत्तर हून करदे न, लाड़ियां आखदियां भई नेईं करो, ते मुड़े करदे न गल्ल। चोरी करदे न जे लाड़ी गी ना, पता लग्गी। सत्तें करदे न। इक गल्ल मां, खास करियै अपना बेल्ला, जिसलै तुस नूंहां बनी आए, उल्लै सस्सरियां बड़ियां जोरावर होंदियां हियां। बड़ी। आखदे भई कम्म जिसलै बी लैना ते दाड़े कन्नै लैना। दाड़े। ते अज्ज उल्टा नूंहां जोरावर आई दियां, बश्कारले बिच फसी दियां तुस, पैह्ले सस्सरियां ते हून नूंहां। हून नूंहां। केह्ड़े कर्म कीते दे हे ऐसे? जिसलै अस आइयां हां ना, उसलै बड़े कम्म होंदे हे। चक्कियां पीह्नियां, कपावां चुननियां, ढोडे पकाई पकाई, फुलके पकाई पकाई थक्की जाना, गोहा सुट्टी सुट्टी थक्की जाना। जेह्ड़ियां हून अज्जकल आई दियां, एह् गोहा बी निं सुट्टी सकदियां, कोई फुलके निं पकाई सकदियां, किश निं, गैसां रक्खी दियां, असें चु'ल्लियें रुट्टियां पकानियां ते पकाइयै लस्सियां बी छोलनियां, धारां बी कड्ढनियां ते खाने गी जेल्लै बौह्ना ते कुतै सब्जी निं थ्होनी ते खाई लैनी देहियें दूएं कन्नै गै। ते भाई हून खाद्धे दा ना असें, देहीं दुद्ध खाद्धे दा असें। जी। हैं? असें देहीं ते दुद्ध खाद्धे दा, चाहियां पीती दियां घट्ट। हून पींदियां न चाहियें दा ओह्दा पानी दा धोऽ। मुल्लै जंदियां डोल लेइयै लैन दुद्ध। साढ़े च हून जोर निं, गवां साढ़े घरों खोंदियां न। जेल्लै रखदे हे गवां मेहियां रक्खी दियां ते पींदे हून हे। गवां बड़ियां आपूं बनी दियां, तुस घर बोली निं सकदियां। ना, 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 बोली निं सकदियां, बोलने अस की निं बोलने? उ'आं मां, जि'यां तुस आखा दे भई झुट्टी लानी, न्हारी पकाने बी पूरी पूरी ध्याड़ी लग्गी जंदी। पकानी, पकानी। अज्जकल आह्ली नूंहें गी आखना होऐ भई चल उट्ठियै न्हारी पका। ना, नेईं, न्हारी ना, उ'नें निं पकानी। ओह् बिस्कलां जेहियां घोलियै खलाई ओड़दियां। खलाई ओड़दे जां ओह् कुतै खाओ जे रस रूस, ब्रैड ब्रूड खाई लैओ, ओह्दे कन्नै करी लैओ न्हारी। इक गल्ल होर मां, अज्ज खास करियै पराने बजुर्ग जेह्ड़े हे, उ'नेंगी दिक्खेआ, ओह् फैशन आह्ली बक्खी नेईं जंदे। ना। बेल्ले होना ते मेरे ख्याल च सुर्खी बिंदी बी कुतै नेईं ही, ओह् रौंगली दातन, रौंगली दातन। सुर्खी बिंदियां सुआह् देआ दियां बुड्ढियां। अज्ज 50 साल होआ मेरा ब्याह् होए दे, असें कदें सिर बी निं पाया। जे कुतै बाह्ना ते साढ़ी चाची ही, उ'न्नै साढ़े गल पेई जाना। हून सौ इन्ना कम्म पेदा, हून चूंडा खोह्ल्लियै बेही गेई। असें चुप्प रौह्ना, केह् आखना? अस बोलदे निं हे अग्गें, बोलियै मार खानी ही उं'दे कोला। ते अज्जै कल्लै आह्लियां जिसलै करदियां न, शीशा लेइयै बौंह्दियां न, सवेरै शाम होई जंदी। हां, ते कल पेई गेआ। ते केह् होंदा मनै च? उं'दा मी निं कि सानूं निं कुछ बी होंदा। चल, पता केह् ऐ, साढ़े बेल्ले उ'ऐ जे हे, इं'दे बेल्लें च गै हून सुख ऐ। बड़ा शैल, एह् बड़ा शैल, जेह्ड़ा किश करदियां, बड़ा शैल ऐ। इं'दे कर्में च। इक गल्ल होर मां, जिसलै नमीं-नमीं लाड़ी ब्होइयै औंदी ही, ते ओह्दा लम्मा परांदा सूहा जेह्ड़ा लाए दा होंदा हा, उ'नें बड़े दूर तगर, मतलब, परांदे दा जिक्र होंदा हा। अज्जकल बाल गै कटाइयै आवा दियां ते परांदे कुत्थै? परांदे, परांदे कुत्थै? कोई निं परांदे परूंदे। इक मांग भरदे हे, आखदे भई सैंटर च रक्खियै नक्का दी सिद्धी। ते अज्जकल? अज्जकल पैह्लें गै भरी भुरी लैती दी उ'नें। अज्जकल इ'यां गै आ, शास्त्र प्रमाण गै थोह्ड़ा जानियै फेरे थेरे करी लैओ। अग्गें ब्याह् दे होंदे होंदे। ब्याह् अग्गें गै होए दे होंदे। हां, साढ़े बेल्लै थोह्ड़े हे, कुड़ी कुतै होना, मुड़ा कुतै, दिक्खना निं किश निं। ते फिर साढ़े ब्याह् होने, 50 साल्लें दी गल्ल ऐ। ते हून तुस आपे दिक्खो। हून अग्ग गै लग्गी दी जमाने। बड़ा शैल, जेह्ड़ा इं'दे कर्में च बड़ा शैल। अज्जकल रवाज गै इ'यै जेहा, साढ़े बेल्ले उ'ऐ जेह् हे। पर मां, थुआढ़े बेल्लै ते नेईं ही, उसलै बालें गी कैंचियां लांदियां, अज्जकल जादू अगर आई गे ते कोई आहो, आपे कट्टियै लेई जंदे। हून सारे गै, हर इक लाडे कट्ठे निं होंदे, भला कोई होग जिसलै कट्ठे निं। हैं? हून केह् आखदे, कुतै ब्यूटी पार्लर दे पैसे बचा दे न तां कटा दियां, कुतै आपूं गै निं ना कट्टी दियां रातीं सुत्ते दे? मिगी आखनी हा लाड़ियें चा, "तूं कैंची लाई लै ते बाल कटोई जा।" में कटोंदे कटोन, कैंची नेईं लाई ते नेईं लानी। कटोंदे ते कटोन। इक गल्ल आखदे हे भई जिन्ने चिर तकर कुड़ी दे बाल पूरे नहीं होंदे, हां, ते कन्यादान नहीं होंदा नेईं पूरा। होंदा, हां। अज्जकल जेह्ड़ी पैह्ले कटाई आवा दी, उं'दा कन्यादान होंदा? ओह् निक्के निक्के कटाई ओड़दियां। दोस्तो, गल्ल सच्ची ऐ कि पराने वेले दे बिच जेह्ड़ा सब तों बड्डा दान जेह्ड़ा आखदे हे, ओह् कन्या दा दान होंदा हा। ते खंडत चीज दा दान नेईं लगदा। अज्ज कंजकां कुआरे गै अपने बाल कटाई लैंदियां। जि'नें बाल कटाई लेदे, ओह् खंडत होई जंदियां ते खंडत चीज दा दान नेईं लगदा।